झुलाने का काम था, झूलने का। पांच चार सहेली इकट्ठी होके और बागां में झूलण लाग रही। इधर से वो रणबीर घोड़े पर सवार होकर बाग में प्रवेश करया। और पद्मावत उसकी सखी सहेलियों का टोळ देखा, देख के टोळ अपने यार चंद्रधर के पास गया और कैसे उस बाग के सारा नजारा अपने यार तै बताण लाग्या कि बाग में आज कसूता चाला था। आज के चाला था भाई, ले सुण ले के चाला था। न्यू बोल्या रे था चौगरदे के बाग। घनी घोर घटा सामण की। और क्या कहना? ये छोरी गावे गीत सुरीले, या झूल गली कमण की। था चौगरदे के बाग रा, घन घोर घटा सामण की। छोरी गावे गीत सुरीले, झूल गली कमण की। देखे मार चौकड़ी, मार चौकड़ी चढ़ी पींग पे, पलते जड़ सजा के। दो छोरियां ने लश्कर पकड़्या इधर उधर दौड़ा के। देखे न्यू न घमाई, न्यू न घमाई, मारी झूल चढ़ा के। सासू जी का नाक तोड़ ल्याई न्यू लंबा हाथ बढ़ा के। देखे झोटा फिर गया खली बत्तीसी, झोटा फिर गया खली बत्तीसी। बात कहे झूल थामण की। छोरी गावे गीत सुरीले, झूल गली कमण की। ये 2100 रुपए से पवन कुमार, छोटा पवन, ये बड़े पवन कुमार, अटौर नंगला से है, यहाँ आसपास गाजियाबाद में ही है, अटौर नंगला। काफी पैसे पहले 2100 रुपए से और पार्टी का मान सम्मान करते हैं। तहे दिल से अपने रागनी प्रेमियों का धन्यवाद करते हैं। धन्यवाद, धन्यवाद। देख तेज हो, ओ तेज हवा में हो सर आना। दिलीप पीरागढ़ी से 200 रुपए से मान सम्मान करते हैं, तहे दिल से धन्यवाद, धन्यवाद। क्या ऊंची है, ठीक है? ऊंची है, ठीक है, बूट पहर री, कड़ी तोड़ी है भारी। चंपा कली हवेल झालरा पर देती तगड़ी मारी। के हरे रंग का कमीज पहरी, काली पीली धारी। न्यू करण लगी, इतनी सुथरी। ईश्वर मावी, ईश्वर मावी। के बात, राजबाला घणी पसंद आ रही थी के? भाई, यो तो सरेआम धोखा है। राजबाला को 2100 रुपए से सम्मानित किया, लेकिन मेरे को 100 रुपये से। सरेआम धोखा। हैं? सरासर धोखा करे मावी जी। लेकिन सबर की बात हुआ करै है, सबर का फल मीठा, सबर का पकड़ लो, उसमें स्वाद आया करै है। हमने सबर का पकड़ रखा है 100 रुपये। ईश्वर मावी साहब हमारी पार्टी का मान सम्मान 100 रुपये से। और क्या नाम? मेघराज मावी, दोनों दोस्त मिलकर 200 रुपए से पार्टी का मान सम्मान, तहे दिल से धन्यवाद। तू क्यों पकड़ रहा हाथ में? हेलो पप्पी, पप्पू भाई, कड़ै है पप्पू भाई? यो ये है, देख, प्यार इसा होया करै है। के हो गया, हमने यार का प्यार ना मिला, लेकिन भाई का तो प्यार मिल गया। वो किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। फूलों के बदले कांटों के हार, किस्मत वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। वालों को मिलता है प्यार के बदले प्यार। देखे ऊंची अड्डी के, ऊंची अड्डी के बूट पहर री, कड़ी तोड़ी ए भारी। चंपा कली हवेल झालरा पर बत्ती तकली लारी। देखे हरे रंग का कमीज पहर री, काली पीली धारी। 52 इंच का घूम घाघरा, गल चमके न्यारी न्यारी। इस दर्जी के न छांट करी थी, दर्जी के न छांट करी थी। उस मगजी और छोरी गाए गीत सुरीले, फूल कली कमल की। क्या कहने? वे जो रणबीर का यार चंद्रदत्त था, वे नू कहण लगे सजनों, कि भाई पांच चार लुगाई इकट्ठी हो रही हो और वे कति नू की नू झूलती हो, ये तो हो नहीं सकता। जरा पांच चार लुगाई इकट्ठी हो रही, किमे ना किमे शोर शराबा जरूर होगा, और ना ते मार पिटाई होगी, गाल दुफड़ी होगी, या एक दूसरे की सासू ननदा की चुगली होगी, होगी जरूर। बोला, थी तो भाई, आ के थी भाई? मैं झूलते झूलते है ना, एक बढ़िया सामण का भजन गा रही थी। क्या गा रही थी बीच में, कैसे, क्या बताया? तेरी चंदन की मेरी पातड़ी, तेरी मेरी सासड़ रानी, रेशम की मेरी झूलनी, चंदन की मेरी पातड़ी, तेरी मेरी सासड़ रानी, रेशम की मेरी झूलनी। बणिए कैसी, बणिए कैसी हाथड़ी, तेरी मेरी सासड़ रानी, कैसे लगे फूल। ये 500 रुपए से और काफी पैसे पहले श्रोता ने दिए हैं। पवन कुमार अटोर नगला से और 500 रुपए से और हमारी पार्टी का मान सम्मान, तहे दिल से धन्यवाद। स्वाद आया बूढ़े, अरे हक, फिर छोड़ द्या। स्वाद, मैंने बोली स्वाद आया बूढ़े, बोला हाँ, मगर फिर छोड़ द्या। रागणी, और कुछ नहीं, रागणी का जिक्र था। एक रात के लिए मेहमान घर की बन जा, एक रात के लिए मैं सदियों से तरसा हूँ तेरे प्यार के लिए। इब के पक्क में आई है फागण मास में चमन। ओए खेल चंदा के प्रकाश में चमन। इब के पक्क में आई है फागण मास में चमन। ओए खेल चंदा के प्रकाश में चमन। जो हरियाणा में, देख सुनो, इतना अंतर हो गया। जो हमारी काकी ताई गाया करती, बूढ़ी, थारे टाइम की, वे गाया करती फेरे के ऊपर। जब चौधरी साहब बैठ जाता, फेरे होने लग रहे थे, तो वे गाया करती, ये गाया करती, सुन मेरे मौसा सुनी कला, मौसी गैल धरी कला। सुन मेरे मौसा सुनी कला, मौसी गैल धरी कला। और आज यो गाना पंजाब वाला ले रखे हमारा, हमारी काकी ताइयां का, हमारी काकी ताइयां का गाना पंजाब वाला ने ले लिया। कौन सा ले लिया? हुस्न जवानी मालो माल, है तेरी मतवाली चाल। हुस्न जवानी मालो माल, है तेरी मतवाली चाल। सै उड़े सारा सौदा, लेकिन फर्क इतना है, कोई किसे ढंग का यूज कर ले और कोई किसे ढंग का यूज कर ले माणस। हाँ, कैसे, क्या बता दिया? ओ, परदेस जाके परदेसिया, भूले न जाना पिया। परदेस जाके परदेसिया, भूले न जाना पिया। दूसरी कली में कैसे, डटकर भाई, डटकर। दूसरी कली में कैसे, क्या तर्ज गाई, क्या बताया? तेरी मती मिलाना री सासड़ी, हमने खिलाना। मती मिलाना री सासड़ी, हमने खिलाना। खाक हथवाड़ा री, खाक हथवाड़ा नू जा पड़ी, मेरी। हरियाणा। इब चौथी कली में उसी रागनी में कैसे दादा लक्ष्मी चंद ने क्या लिखा है, कैसे सजनों के बीच में कैसे क्या बता दिया भला, ये सुनने की बात कैसे। सुणो, जे हम लुगाई, लुगाई की जात, ते छोटी हो, जे बूढ़ी हो, जे जवान हो, ये दो महीने म्हारे लुगाइयां के इसे आया करे हैं, एक सामण का और एक फागण का। इन दो महीना में हम लुगाई क्यूकर नाची नाची हांड्या करे हैं, ये बूढ़े बूढ़्यां नै बेरा है, ये खंडवे बांध रहे जिस तरह, इननै बेरा है। कैसे दादा लक्ष्मी चंद ने क्या बताया है इस चौथी कली में, कैसे क्या कहा? डक्के जब आवे हैं। ओए, ओए। ओ जब आवे है सामण का महीना, गोरी रंग न छांटे। किसे की छोरी, किसे की गोरी, सबके साथ साथ। तक 30 साल ते नीचे नीचे, खुरिया धरती काटे। किसे का सतारा, किसे की कोटली, न्यू भर भर घुंघटे बाटे। और बेरा ना कित तीज मनेगी। ओ बेरा ना कित तीज मनेगी। श्री लक्ष्मी चंद बावळे की। ओ छोरी गावे गीत झूले, झूल गली कमरे की। जब पद्मावत ने रणबीर का रूप देखा और देखते ही मोहित हो जाती है सजनों। अपनी 16 साल की उम्र में किसी मर्द कने लखाई थी तो था रणबीर। रणबीर तै प्यार कर बैठी और अपनी सखी सहेलियां नै न्यू कहण लगी, बेबे, कल वो परदेसी जो आ रहा था, अगर वो परदेसी मन्नै नहीं मिल्या तो जब तक मैं खाणा पीणा कुछ नहीं खाऊंगी। और कैसे अपने दिल का हाल अपनी सखियों नै बताण लग जाए पद्मावत। सुण ले मुखिया जी, कैसे क्या बताती है। ये बताओ भला। न्यू बाली है तीन रोज होए, मन्नै तड़पती। मैं कुछ ना खाई खेली। छोटे भाई हैं, दोस्त हैं, काफी पैसे पहले और 100 रुपए से और पार्टी का मान सम्मान। पहली कली में सजनों कैसे क्या लिखा दादा ने, कैसे क्या बता दिया। तक इश्क का नाग, ए इश्क का नाग। देख्या मुरझाया मुरझाया। न्यू कह लगी, बेटी के बात, किसे ने कुछ कह दिया? के ना माँ। और बेटी? धन्यवाद, धन्यवाद। आपकी जिंदगी भी गुलाब के फूलों की तरह महकती रहे। धन्यवाद, धन्यवाद। के बेटी, गात में कुछ दुख तकलीफ? के ना माँ। और मेरी पान की दुक्की, किमे होया भी होगा। पद्मावत साफ टाल कर देती है अपनी माँ को अपने दिल का हाल बताने से। और तीसरी कली में पद्मावत अपनी सखियों को क्या कहती, कैसे क्या कहा? छोटी बड्डी कुछ भी समझ के माफ कर देना। धन्यवाद।